ई आजेरो कार्य छ, जको सेन मालम छ। Hello, hello. कैलासवासी गोविंदराव अमरसिंग चव्हाण, इंदूर, तेल पुण्यतिथी आणि जेर पुतळारो अनावरण, ई एक हरदे सरीको सोहळा रेवाळो छ। ए कार्यक्रमेन से उपस्थित हमार जगदीश महाराज असोला, अमोल महाराज कुंभी, श्रीचंद महाराज गोरठा, ए संपूर्ण रात्रभरेती आबे लगा ओ भगवंतेन प्रार्थना किदे, नमन किदे, धावा किदा, ए परमेश्वरा, ई हमार एक सालेरी आंग गोविंद नामेर तारे कने एक आत्मा आवगी, जेर आत्मान चिरकाल शांती द। आणि जो भव्य दिव्य कार्यक्रम करायचा, जेर सुपुत्र, चार बेटा एक बेटी, एक दैवगती, एक तीसरा नंबरेरो बेटा नौकरी प वेतो, ओ एक अपघाती मृत्यू। संत के, आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना। तीन भाई एक भेन छ, एक सुंदर असो उंदरो परिवार छ। एक सुंदर परिवार तो छ, पण उंदर लोकालाटी बी वतरी छ। करताणी जतराई महाराज आहे, आता उपस्थित संपूर्ण पाहुणे मंडळ, बाहेर गामेती मित्रमंडळ, कोई अधिकारी पदाधिकारी जे से उपस्थित मेले छ, सेरो चव्हाण परिवारे तर्फेती हार्दिक अभिनंदन। अन आपण पुन्हा ओ परमेश्वरेन प्रार्थना करेवाळा छ, परमेश्वरा, हमार मामाजीन पुनरुपी मनक्यार माई जन्म मळणू आणि हमारे ई जे उंदूर सुपुत्र छ, ई आसो जलजलाट ई नितरेम चालू रेणो। आत्रा बोलताणीन हम एक नानक्यास कार्यक्रमेन सुरुवात करेवाळा छा। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो श्री ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता घडोबा पुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. ज्वालामुखी जगदंबा देवी की जय. सेवालाल महाराज की जय. बालेक ब्रह्मचारी रामराव महाराज की जय. दीक्षा गुरु प्रेम सिंग महाराज की जय. महासंघ नायक महाराज की जय. जय जय सेवालाल बोलो, जय जय रामराव रे। हे जय जय सेवालाल बोलो, जय जय रामराव। जय जय सेवालाल बोलो, जय जय रामराव रे। जय जय सेवालाल बोलो, जय जय रामराव रे। जय जय सेवालाल बोलो, जय जय रामराव रे। वाह, वाह। जय जय सेवालाल बोलो, जय जय रामराव रे। जय सेवालाल बोलो, जय जय रामराव रे। जय जय सेवालाल बोलो, जय जय रामराव रे। ए भाया। तारे नामेती मारा। वाह, वाह। ए दुखियारो मिटा दुख। बोला। ए तारे नामेती मारा। आहा। ए दुखियारो मिटा दुख, जय जय सेवालाल बोलो, जय जय सेवालाल। जय जय सेवालाल बोलो, जय जय रामराव रे। ए जय जय सेवालाल बोलो, जय जय हीरालाल रे। वाह, वाह, ओ। जय जय सेवालाल बोलो, जय जय हीरालाल रे। सेवालाल बोलो, जय जय रामराव रे। बोल, बोल। जय जय सेवालाल बोलो, जय जाता। तारे हातेम जगेर सत्ता। बोल, बोल। सारी जगेरो तू तो विधाता। आहा। तारे हातेम जगेर सत्ता, जय जय सेवालाल हो। जय जय राम राम रे। वा, वा, वा। जय जय सेवालाल बोलो, जय जय राम राम रे। जुरी राजा हाक मारो। वा, वा, ओय। नाव जेरी पार लगारो। अरे वा। करताणी ध्यान कीदे, जय जय सेवालाल हो। सेवालाल बोलो, जय जय राम राम रे। जय जय सेवालाल बोलो, जय जय राम राम रे। ए जुरी राजा हाक मारो। वारे, वारे। नाव जेरी पार लगारो। चाले। ए भजनेम हाक मारो, जय जय सेवालाल हो। जय जय सेवालाल बोलो, जय जय राम राम रे। जय जय सेवालाल बोलो, जय जय राम राम रे। आहो। कौन कहता है? अरे वाह। सेवालाल आता नहीं। हाँ। और जुरी राजा के जैसा कोई बुलाता नहीं। हाँ। एक संत के, आपुलिया हिता असे जो जागता, धन्य माता पिता तयाचिया। वारे, वारे, आज बंजारा समाजेर माई, हाँ। एक बंजारा समाज एक अंधकारेर माई र। हाव। ए बंजारा समाजेन काई कळतो तो कोनी। कोनी। करताणी परमेश्वरेन काळजी पडगी। पडगी। जना मात्र जेन कच की, हा। ओ सेवालाले सरीको एक महापुरुष जन्मेन आयो। आयो, आयो। आणि ए बंजारा समाजेरो जेन कच की, हा। अन ई अंधकार दूर दबायो, दूर जग। आयो। करताणी भजनेर बदलेर माई लालू, वकील लालू जाधव वर सामती 51 रुपया, अन और साथोसाथ हमारो वडील बंधू पंजाब बाबाराव राठोड आणि अनिल लालजी आडे, राहणार बाराट, तोरणा तांडा उदरे सामती 51 51 धन्यवाद। और साथोसाथ आणि वसंत वासू पवार, माजी सरपंच, उंदुरे सामती 101 रुपया। आणि या सभेमध्ये उपस्थित असलेले आमचे सहकारी एस. एस. जयस्वाल साहेब, ग्रामपंचायत अधिकारी चाभरा तांडा, त्यांच्याकडून 101 रुपयाची भेट, भेटीबद्दल धन्यवाद। करण केर छ, हे जय जय सेवालाल बोलो, जय जय सेवालाल रे। हे जय जय सेवालाल बोलो, जय जय राम राम रे। हे बोलो जय जय सेवालाल बोलो, जय जय हीरालाल रे। जय जय सेवालाल बोलो, जय जय हीरालाल हो। सेवालाल बोलो, जय जय राम राम रे। जय जय सेवालाल बोलो, जय जय राम राम रे। आहो। करताणी ओ महापुरुषेन पेलो नमन करताणी, हाँ। एक कार्यक्रमेन शुरुआत करेवाळ छा। वाह, वाह। ए भजनेर बदलेर माई हमारो प्रेमी श्री पंडित सोमला नाईक राठोड, सौ अरुणाबाई पंडित राठोड, चाबरेकर, इंदुरे सामती 201 रुपयार भेट, भेटीबद्दल धन्यवाद। आणि हमारो मामाजी जयवंत नारायण पवार, माजी सरपंच अमराबाद, उंदुरे सामती सुद्धा 101 रुपयार भेट, भेटीबद्दल धन्यवाद छ। करताणीन आणि और साथोसाथ हमारो वडील बंधू गुलाब नामदेव राठोड, राहणार नाईक तांडा, जेर सामती 51 रुपयार भेट, भेटीबद्दल धन्यवाद। आणि और साथोसाथ हमारो तबलकरी प्रकाश अमृत सिंग चव्हाण, ओर सामती सुद्धा 51 रुपयार भेट, भेटीबद्दल धन्यवाद। करताणीन एनो, हाँ। हमार से के, के, के। हमार गोविंद हमार छपचा पर जेन कछ, वाह, वाह, विजू विय, पंडित विय, हाँ। भगवंतेर भजन तो लागो नित्य नेम वेवाळ छ। वेवाळ छ। पण हमार बापेर भजन अरे वाह। कोनी का? हाँ। परगाळ हुयो तो। कैलासवासी वसंत तुकाराम राठोड, कैलासवासी वसंत तुकाराम राठोड यांच्या स्मरणार्थ जयदीप वसंत राठोड, त्यांच्याकडून 201 रुपयाची भेट, भेटीबद्दल धन्यवाद. करतानी केर छ की, हा. हमारे मामारो जेन कच की, वा, वा. हमार, हा. जेन कच की परगाळ हुयो तो एक दन। हाव। आणि आज जेन कच की, हा. आणि आज जेन कच ई एक पुण्यतिथी, प्रथम पुण्यतिथी, हाव. आजेती जेन कच की ई पुण्यतिथी हनुच चाली छाय। वा रे वा। करतानीन, हा. ओ देवेन प्रार्थना करतानीन कार्यक्रम सुरुवात। सद्गुरुनाथ महाराज की जय। करतानीन भजन कच। हा। 1949न याडी कोमना बाई बाप अमर सिंग रेन। गोविंदराव आयो जलमे। मारो मामा आयो रे जलमे लो। 1949न। आहा। याडी कोमना बाई बाप अमर सिंग रेन। वा, वा। मारो मामा आयो जलमे। जलमे रे मारो। मारो मामा आयो रे जलमे। जलमे रे आए। आहो। करण केर छ। हा। याडी कोमनाबाई, सोनाबाई, हा। बाप अमरसिंग छ। वा, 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 वा। पाच बेटा, हा। नऊ बेटी, असो सुंदर परिवार, ओ चिकाळा तांडेरे माई जलमेन, जलमेन ज। आयो। करतानी भजनेर बदलेर माई हमारो प्रेमी भाणजो सुरेश पांडु नाईक चव्हाण, राजवाड़ी माजी सरपंच और साथोसाथ हमारो प्रेमी भेनोई गुलाब पांडु नाईक चव्हाण, माजी सभापती भोकर, दोई सामती 101 रुपयार भेट छ, भेटीबद्दल धन्यवाद। सद्गुरुनाथ महाराज की जय। पाच बेटी, नऊ बेटा, जेन कच पाच बेटा आणि नऊ बेटी, वा, वा, असो वा। सुंदर परिवार जलमेन, जलमेन ज। मात्र मार मामार जय छ, हा। की 1949न मात्र, वा, वा। जेर जन्म हुयो, जन्म ज। हो। गोविंद बापू, गोविंद बापू 10 वरसेरो रेन, हा, हा। याडी कोमना बाईरो वेगो निधन। बोल, बोल। याडी ती वनवासी वे। याडी ती वनवासी वे। गोविंद बापू 10 वरसेरो रेन। हा, हा। अन कोमना बाई याडीरो वेगो निधन। बोल। याडी ती वनवासी वे। याडी ती वनवासी रे। करतानी भजनेर बदलेरे माई आत्माराम बंशी आडे, राहणार लवेकर, ओरे सामती 101 रुपयार भेट, भेटीबद्दल धन्यवाद। रेखा खीरू राठोड, ओरे सामती सुद्धा 51 रुपयार भेट, भेटीबद्दल धन्यवाद। हा, करतानी भजनेर बदलेर माई हमार श्रीमती, हमार भेन श्रीमती अनुसयाबाई गोविंदराव चव्हाण, श्री पंडित गोविंदराव चव्हाण ऑडिटर, सौ संगीताबाई पंडित चव्हाण, श्री विजय गोविंदराव चव्हाण ग्रामपंचायत अधिकारी, सौभाग्यवती निशाबाई विजय चव्हाण सरपंच, श्री अविनाश गोविंदराव चव्हाण, सौ सविताबाई अविनाश चव्हाण, श्री किशोर लक्ष्मण पवार चोळी तांडा, सौ कविताबाई किशोर पवार, कुमारी डॉक्टर काजल पंडित चव्हाण, चिरंजीव पंकज विजय चव्हाण कॉम्प्युटर इंजिनियर, चिरंजीव आदित्य पंडित चव्हाण कॉम्प्युटर इंजिनियर, कुमारी राजनंदनी अविनाश चव्हाण, कुमारी कल्याणी विजय चव्हाण, चिरंजीव वेदांत अविनाश चव्हाण। उंदरे सामती 1101 रुपयार भेट, भेटीबद्दल धन्यवाद। आणि और साथोसाथ हमारो लाडके भतीज अंबादास बंशी राठोड, देवीदास बंशी राठोड, रोहिदास बंशी राठोड, तिन्ही सामती 300 रुपयार भेट, भेटीबद्दल धन्यवाद। और साथोसाथ श्रीराम भिक्कूलाल चव्हाण, हमारो प्रेमी भेनोई श्रीराम भिक्कूलाल चव्हाण, सौभाग्यवती कविताबाई श्रीराम चव्हाण, सचिन श्रीराम चव्हाण, इंदुरे सामती 101 रुपयार भेट। बळीराम लिंबाजी नाईक राठोड, ए तांडेर नायक, उंदुर सामती सुद्धा 101 रुपयार भेट, भेटीबद्दल धन्यवाद। करन केर छ की जगू भंगी राठोड, मंदिर पुजारी केसर नाईक तांडा, ओरे सामती 51 रुपयार भेट, भेटीबद्दल धन्यवाद। गभा रेणुकाबाई थानसिंग राठोड, हमारे मामाजीर लाडकी बहन सौभाग्यवती सुनीताबाई रामचंद्र राठोड, ओरे सामती 50 रुपया। रामचंद्र थानसिंग राठोड, हमारे मामाजीर भाणजो, उंदुर सामती सुद्धा 51 रुपयार भेट, भेटीबद्दल धन्यवाद। भजन बोलिया कोनी रे। आणि गणेशराव कोंडेकर, या सभेमध्ये उपस्थित असलेले गणेशराव कोंडेकर, राहणार अर्धापूर तर्फे, गोविंद मामा तुम्ही आपल्यात आहात तरी तुम्हाला शांती लाभो। धन्यवाद। करताणीन केर छ की हमारा मामा 10 वर्षेर वेतो, याडीती वनवासी वेगो। अरे वा। बाल बचार याडी जरा मर जाव छ नी। हा। भारी हाल वे जाव छ चारोर। अरे वा रे। मात्र ओरे माईती मात्र। हा। एक नानक्याती जवळपास एक 17, 18, 19 वर्ष वय गाठ लिदो, गाठ झाले। करताणीन। हा। अरे वजी काई केर छ? काई? काळ 1917रो, दामोदर नायक चाबरारो, अमरसिंग नायक चिकाळारो। नातो जुळाय छोरी छोरा। नातो जुळाय छोरी छोरा। आओ, काळ वेतो 1917रो। आहा। दामोदर नायक चाबरारो, अमरसिंग नायक चिकाळारो। वा, वा, वा। नातो जुळाय छोरी छोरा। नातो जुळाय छोरी छोरा। ओटे मेरी प्रिया, हा। 1917रे माई, वा रे वा। दामला नायक चाबरा तांडा आणि अमरसिंग नायक चिकाळा तांडेरो। हाव। उंदूर जेंड कच की सकपणी वेगी आणि गोविंद मामारो आणि हमार भेन अनुसया बाईरो 1917रे माई जेंड कच की वाया वेगो, वाया झक। अरे। करताणी भजनेर बदलेरे माई श्रीकांत नारायण राठोड, कृषी अधिकारी, डॉक्टर दीपक किशोर पवार, चोळी तांडा, चिरंजीव अभिषेक किशोर पवार, उंदूर कुटुंब सामती 201 रुपयार भेट, भेटीबद्दल धन्यवाद। और साथोसाथ वजी काई कच नायक? काई? अनुसया बाई राठोड चाबरारी। अरे गोविंदराव चव्हाणेर बळी नवलेरी। जोडी सोबारी राम घरे। जोडी सोबार राम घरे। आज तरीकाती गोविंद मामा आणि हमार भेन अनुसयाबाई, हा, हा। एकदम व्यवस्थित वाया पार पडगो। पडगो। जेणेकरून 1972 माई जेन कच, हा। दुष्काळ पडगो, दुष्काळ। वा रे वा। बाटी छेनी, पाणी छेनी पियेन। छेनी, असे छेनी। तरीकाती, हा। ओत काई वरो काई निभाव चालो कोनी जना मात्र ओतेती। हाओ। अन जेन कच की हमारो मामाजी, हा। जेन कच अन जेरो भाई ने होतो। वा, वा, वा। 1971 सालेरे माई, हा। लोकुर हाल हाल वेगे। वेगे, वेगे। जना मात्र जेन कच की ओ टेमेती, हाओ। गोविंद मामा हाजापुरेती, वा रे वा। चाबरा निकळो, चाबरा। आयो लादन घर छेनी ओन। ए बोल, बोल, बोल। किंवा आई चाबरा रे नायकेन। ए वा, वा, वा। जेरो कोटा दिनो रे। बोलो, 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 बोलो। आवगो वात खर। हा। सासरवाडीम रो। रो, रो। सासरवाडी मारे कतराक दन रेवाळ छ? हा। चार दी दन। हा। शेवटी, हा। जेन कच की ओन आधार छेनी। हाव। साबरा तांडेरो हरसंग नायक जेन कच की। जेन कच। एक कोटार, हाव। एक कोटार माई रो आणि करन खाव करताणी जो। खाव। करताणी भजनेर। बदलेर माई रामराव भीमा राठोड, सौभाग्यवती लक्ष्मीबाई रामराव राठोड, गणेश रामराव राठोड, आशाबाई गणेश राठोड, इंदूर सामती 200 रुपयार भेट, भेटी बदल धन्यवाद। आयो लादन घर छेनी ओन, छेनी। की वाई चावरा नायकेन, कोनी के? हा। असे तरीकाती। हा। दन भर तळावेरो काम। ए वा वा। भूको तरसो कर ऊ सीवन। ए बोल, बोल, बोल। गाडा चलायो संसार। रे, मायरे दिसा रे, दया हो रे। इतिहास मारे। मायरे दिसा रे, दया हो रे। घणे दन काढो ऊ वेला। ए बोल, बोल, बोल। दोई जणारी घणी फजीती। वा बाई वा। थोडा आधार सासरवाडी। रे, मायरे दिसा रे, दया हो रे। बोलो, बोलो इतिहास। मायरे दिसा रे, दया हो रे। अतरा काबाड कष्ट किदे, अतरा वेला किदे। हा। तळाव चालू र। हा। दन भरो तळायेर काम कर। हा। रात भरो शिवण काम कर। हा। बाईर बी फजिती, असे फजिती माईती जेन कच की, हा, एक वैभव जेन कच। अरे वा। ओ निर्माण किदे, निर्माण। हा। उत्तम लच्छीराम आडे, राहणार वाळकी, राजेश गणपत राठोड, कोथलीकर, संजय लालू आलूसिंग जाधव, सायलवाडी, तिन्ही सामती 300 रुपयार भेट, भेटी बदल धन्यवाद। असे तरीकाती सुंदरसिंग मोतीराम राठोड, सौभाग्यवती पंचफुलाबाई सुंदरसिंग राठोड, सतीश सुंदरसिंग राठोड, इंदूर सामती सुद्धा 201 रुपयार भेट, भेटी बदल धन्यवाद। आणि और साथोसाथ श्रावण हरसिंग पवार, लहान तांडा, उंदुरे सामती 51 रुपया, जयसिंग कोकानाईक राठोड, उंदुरे सामती 101 रुपया, भेटी बदल धन्यवाद। असे तरीकाती, असे तरीकाती, हा, उंदुरो संसार चालेन लागो। वा, वा, वा। दशान जोड छेनी। हो। असे तरीकाती, हा, चार बेटा जेन कच जेर जलमेन आवगे, जलमेन। हा। हरिचंद्र गणपत, हा? हरिचंद गणपतराव जाधव, राहणार येडशीकर, 101 रुपया भेट, 50 वंदे देनाको। भेटी बदल धन्यवाद। करण केर छ की असे तरीकाती आणि और साथोसाथ हमारो लाडको भतीजो आणि प्रत्येक कार्यार माई हजर रेवाळो, एक सख्या दकेर माई हजर रेवाळो संजय बळीराम नाईक राठोड वरे सामती सुद्धा 201 रुपयार भेट, भेटी बदल धन्यवाद। असे तरीकाती जेन कच की, हा, ओ दोई जणारे संसारेरे माई जेन कच की, वा, वा, वा। अन ओ संसार अतरा वेलाती संसार करता, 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 हा, एक 1974 रे माई, हा, येर पंडित नावेरो बेटा जेन कच की जलमेन आवगो, जलमेन। हा। याडी बापेरी पुण्याई चावत, जना पग झोळी मा दिसावत रे। ए बोल, बोल, बोल। याडी बापेरी पुण्याई चावत। जना पग झोळी मा दिसावत रे। याडी बापेरी पुण्याई चावत, जना पग झोळी मा दिसावत रे। याडी बापेरी पुण्याई। 1977न। बोल, बोल। दुसरो बेटा आयो रा जलमेन। ए, आहा। विजय ओरो नाम पाडे। याडी बापेरी पुण्याई। 1982 मा बेटी। ए, बोल, बोल। कविता जलमेन आई। अरे वा, अरे वा। घरे मा आनंद वेगो। असे तरीकाती पाच बालबच्चा जन्मेन आवगे। 1974 माई पंडित, 1977 माई विजय, 1980 माई कविता नामेर बेटी, 1983 माई राजेश नामेरो बेटा आणि 1985 रे माई, 83 रे माई अविनाश जन्मेन आवगो। असे तरीकाती असो शिक्षण शिकायो, असो शिक्षण शिकायो, छपचा पर वो शिकाय जरो चीज किदे चीज। जनात्री मात्र बारे मामान जेन कच की एक ए संसारेर माई कु रेरो, कोनी का, उससे हातेर माई वरे आयडिया होगी। जनात्री मात्र जेन कच की एवढा भलो वैभव जेन कच तयार कर नाको, तयार। करतानी ये भजनेर बदलेर माई देवीसिंग हुगानायक राठोड आणि झुंबर देवीसिंग राठोड दोई जणा सामती 200 रुपयार भेट, भेटी बद्दल धन्यवाद। मात्र जेन कच की अन जिस टेमेर प्रिया, अब बेसन खायेर वेळ र। हाव। बेसन खायेर वेळ र। मात्र एन संत के, आले देवाजीच्या मना, तेथे कोणाचे चालेना, कोणाचे चाले। दिवाळी दसरा दरम्यान हमार मामाजी बीमार पडगो। बीमार पडेर नंतर कोनी के? हमार मामाजी बीमार पडगो। वा, वा। आणि दवाखानेर माई झल्ले गे। काई कळलो कोनी। जना मात्र मालम वेगो तिन्ही बेटान। लागे एकमेकेन बोलेन। बोल, बोला। डर लागे रे रोए। डर लागे रोए। दिवाळी दसरा दरम्यान बीमार पडगो। पडगो। बीमार पडगो। हा। अन अब, अन याडीन कळे देरे कोनी। हा, हा। याडी पूछ, बेटा। वा, वा, वा। बापेन कत काई वेगो छ, कत छ? हा। मात्र तिन्ही बालबच्चान मालम वेगो। हा। मार बाप आये दुनियार माई रेवाळो छेनी। छेनी। डॉक्टर सल्ला लिदे। हाव। कोनी क? खूप काई किदे। अन तिन्ही माईन बेटान मालम वेगो। मात्र तिन्ही बेटी बेटा, तिन्ही वेतानी विचार कर लिदे। वा, वा, बापेन कतराई पिसा लाग जाय द। हाव। कोनी क? हा। करोडेती रुपया लाग जाय द। लाग जाय। आपणो बाप आपणे सोबतेरे माई, हा, 2 वरस रिय, 3 वरस रिय, 4 वरस रिय, 5 वरस रिय। अरे, अन पिसार परवा करेर छेनी, परवा करेर छेनी। धन्य केळो तिन्ही बेटान। हा, हा। जत केची वोत लेजा लागो गोविंद मामान। बोल, बोल। पूछे लागे रे डॉक्टर। पूछे लागे ओ डॉक्टर। संपूर्ण नांदेड फेरा नाके वोन। हा। नांदेड डॉक्टर के लागे ले जाओ हैदराबाद। तयारी किदे वो जाए। तयारी किदे वो जाए। काई लोक आतेर केलाग। हा। काई कळजो छ बा क लागो छपचारूरो। वा, वा, वा। काई क लागो। हा। उंदुर याडी बापे सारू आतरी आस्था छ। छ, छ, छ। हा? हा। अरे, ये तो पिसा क लागो, आपण खेतेर माई जार पेराचा, वा। घाऊ पेराचा, जो क लागो पिसा पेररे छ। पेररेच, पेररेच। मात्र पिसार परवा किदे कोनी। हा, हा। डॉक्टर के दिने एन क लागो हैदराबाद ले जाओ। अरे वा। हैदराबाद ले जाताणीन। हा। कतरा मिना? 3 मिना। सारी कुटुंब, सारी कुटुंब 3 मिना, 3 मिना जन कच। हा। हा, करतानी ये भजनेर बदलेर माई हमारो प्रेमी, हमार तांडेरो पोलीस पाटील, डॉक्टर भिकुलाल राठोड, राहणार चाबरा नाईक तांडा, ओरे सामती 51 रुपया, बाबू भालू नाईक राठोड, ओरे सामती 101 रुपया भेट, भेटी बद्दल धन्यवाद। अन संपूर्ण घरदार छोड दिने, घरदार छोड दिने, कुटुंब छोड दिने। छोडे, छोडे। काई म्हणे क्या कतन काई नको। वा, वा, वा। कोनी का? हा। आणि से तिन्ही बेटा, तिन्ही बेटी, हा। हमार भेन, हमारे मामाजीर अर्धांगिनी, वो सुद्धा आत थांबी कोनी। हा। बळजात करा हमारो घरदार। अरे वा। कोनी का? हा। मात्र ओ चेवे ताणीन, ओ हैदराबादेर माई करतानी भजनेर बदलेर माई बळीराम गल्लू नाईक राठोड, पंचुबाई बळीराम राठोड, उंदुर सामती 101 रुपयार भेट और साथोसाथ रामजी पांडू नाईक, रामजी जाधव पोटा तांडा, उंदुरे समसुदा 51 रुपयार भेट भेटी बद्दल धन्यवाद। कारण केर छ की ओ 3 महिना जेन कच की, हा। अन ओ परिपूर्ण वतरो कोर्स करतानी न ओ गोविंद मामान जेन कच की, हा। घर लिया, घर ज लिया। अन केणु वो तिन्ही बेटान बापे लिया घर, अन सेवा लागे करेन। बोल, बोल। सेवा कर रे भगवान। भगवान मारो राम। काई सेवा लागे वो करे। करे रे आए। अतरा दन आपण पोती वास्ते ते, हा। श्रावण बाळ सेवा किदो। किदो। पुंडलिक सेवा किदो। किदो। रोहिदास सेवा किदो। वा, वा, वा। पण कोनी सत्य परिस्थिती आपण दिटेचा। हाव। आतरी सेवा किदे, आतरी सेवा किदे। हा। मात्र शेवटी जेन कच की उदुन यस कोनी, यस कोनी। हा। यस कोनी आयो रे उदु। यस कोनी आयो रे। मामाजीर तिन्ही बेटा तिन्ही बोडी भळन। हा, हा। रात दन लागे सेवा करेन। बोल, बोल। खूप सेवा किदे। हा। आतरी सेवा किदे। हा। अन आज बी बाई छ, छ, ओ मामाजीर अर्धांगिणी, ओन बाजे परती हेट उतरे देनी। वा। आरे शब्द केनी। के हा। एन माणुसकी कच। एन काई कच की, हा। की भा, आपण आतेती काईतरी आदर्श लेरो। वा रे वा। तो आतेती आपणेन, हा, लेतू आवच। करतानी बद्देर बद्देर में हमारो प्रेमी समधी दिगंबर बाबू नाईक पवार, राहणार अमरावतकर, ओरे समती 101 रुपयार भेट भेटीबद्दल धन्यवाद। आणि शेवटी जेन कच की। वा। धन्य धन्य केळू मार मामार। आहा। दिनांक 4, 5 महिना 2025 न। बोल, बोल। रामपुरे मा छोडो परा। पराळे मारो राम। रामपुरे मा छोडो। पराळे, पराळे। रामेर परोर। हा। दिनांक 4, 5 महिना अरे वा। 2025 न मात्र परभाती 7, 7:30 एर दरम्यान। हो। ए चाबरा तांडेती। हा। हे आपणे ई संपूर्ण नगरी नात्या पोत्यान छोडतानी चलो गो, छोडतानी चले गो। या सभेमध्ये उपस्थित असलेले आमचे सावकार दत्तरामजी अप्पा, रामजी अप्पा कराळे त्यांच्याकडून 101 रुपयाची भेट भेटीबद्दल धन्यवाद। सौभाग्यवती अनुसयाबाई थानसिंग राठोड, उंदुर समती 51 रुपया। आणि ओर साथोसाथ संदीप वसंत राठोड, शिपाई सत्यपाल भिकुलाल चव्हाण, दोई समती 51 51 रुपयार भेट भेटीबद्दल धन्यवाद। आणि हमारे मामाजीर देखभाल करेवाळा मार सासू अबे लगा जीवन छ, श्रीमती जमुनाबाई उकला नाईक आडे, राहणार लोहा, उंदुर समती 101 रुपयार भेट भेटीबद्दल धन्यवाद। शेवटी उंदुन अपेस आवगो, वरी का? अपेस आजार बाद। हा। आणि आज पुन्हा अरे वा। एक वर्ष लार पडगो। पडगो। आणि आज जेन कच की जर सुपुत्र। हाव। एन संत केदिने। केदिने। काई के संत? काई? काई के? हा। पशु का तो होतपणी अनर्क का कुछ ना होय। वा रे वा। नर ने एक बार करणी करी तो नर का नारायण होय। वा वा। अरे मनक्यार देव बन जावच। हा। मात्र बस करणी करणू लागच, करणी करणू ज लागे। अब काही मंडळी केरी बा की घणे शेरारेच कोनी, शेरासरीक व्यक्तीच हो, करतानी हमारो साडभाऊ आनंदराव भुजंगराव राठोड, जगदंबा ट्रान्सपोर्ट वसमत, उंदुरे समती 201 रुपयार भेट भेटीबद्दल धन्यवाद। अब आपणो बोलणो खूब वेगो। श्रीचंद महाराज आताणीन कार्यक्रम सुरुवात करिये। श्रीचंद महाराज गोरटेकर। थाळी लेन बसो। श्रीचंद महाराज। कारण वो आवाज लागे असं एक चाल बोलू छू। कारण भजन कच। हा। ए काशी मत जो र तीरथ मत जो तू। अरे! ए काशी मत जो रे तीरथ मत जो तू। तारे घर बनो मंदिर याडी बाप। श्रीचंद महाराज। श्रीचंद महाराज गोटे। घर बनो मंदिर याडी बापेरो। भजन काई केरो छ। काशी मत जो रे तीरथ मत जो तू। वा, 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 वा। तारे घर बंधोच मंदिर याडी बाप छ। याडी बाप छ। हा। तारे घर बंधो रे मंदिर याडी बापेरो। श्रीचंद महाराज गोरटेकर, रिस मत कर राजवाडा। ए काशी मत जो रे तीरथ मत जो तू। चाल, चाल। ए काशी मत जो रे तीरथ मत जो तू। तारे घर बंधो मंदिर याडी बाप। तारे घर बंधो रे मंदिर याडी बापेरो। ए नव महिना नव दन पेटे मा वटाई, उतो पेटे मा वटाई। बोला। अन वेला किदी पण जलमेन लाई, उतो जलमेन लाई। ए वा रे वा रे वा। तू रोयो जना झोळी हलाई, ए या काशी मत। श्रीचंद महाराज। वा, वा। काशी मत जो रे तीरथ मत जो तू। तारे घर बंधो मंदिर याडी बापेरो। चाल, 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 तारे घर बंधो रे मंदिर याडी बापेरो। कारण केरो छ काशी मत जो, तीरथ मत जो। कोनी का? तार घरच बंधोच मंदिर, याडी बाप छ। याडी बापेन जो देव मानती वे, याडी बापेन मने भायेती सेवा जो करती वे। हा। हमारे विजय पंडित अविनाश एकदम भयानक सेवा छ उंदुर। कोनी का? हा। वसो उंदुर देखतानी तरी आपण शिक जावा। हा। करतानी अब हमारो महाराज, श्रीचंद महाराज, आतानी कार्यक्रम कतच लोगो तो गो। तू छे करतानी हम थोड़से लंबा नाके। हा, अतरा बोलतानी हमारे मारा हुई जको सेवा हमारे गोविंद मामारे चरणे में अर्पण करतानी मारा नानक्यास कार्यक्रमेन एक विराम दूचो। चाल, पटकी आजो।